घोर कलयुग आ गया, घोर कलयुग आ गया के पाप कमाण लागी। गामां में तो फेर भी ठीक है, शहरां में ये लुगाई भी चोरी करण जाण लागी। एक दिन रात के 12 बज रे, मौके का फायदा ठागी। मैं घरां खटोली में लांबा पड़्या, म्हारे घरां एक लुगाई चोरी करण आगी। मैं भी आई था भाई, जमा सींच ली। मैं कौण सा सुत्या था, जाण के एक आंख मीच ली। मीच के ल्याई भाई, जमा रड़गी। उसने सोच्या झंडू सुत्या है मेरे धोरे को, म्हारे कमरे में बड़गी। बड़ के गई भाई, जमा सता लिया। मैं खटोली में लांबा पड़्या देखूं, मेरी बहू के संदूक का कुंडा ऊपर ठा लिया। ठा के लिया भाई, जमा साज ली। मैं खटोली में लांबा पड़्या देखूं, मेरी बहू के जेवर काढ़ के वा तो तोली तोली भाज ली। भाज के ल्याई भाई, जमा साज लिया। मैं कौण सा सुत्या था, मैं भी उसके पाछे ही लाग लिया। मखा आड़े तो कोई छुटवा देगा और जकड़िए, झंडू इसनै आगे जाके चुराहे पे पकड़िए। या ए बात सोची भाई, जमा साज ली। उसके शक हो गया कोई मेरे पाछे है, वा जोर जोर तै भाज ली। भाज के ल्याई भाई, जमा ललकार दी। मेरा भी नाम झंडू है, भाज के सीधी कैंची मार दी। कैंची मार दे भाई, जमा दड़गी। पैर में पैर उलझ्या, वा तो ओड़े लांबी पड़गी। पड़ के गई भाई, जमा दड़ गया। मेरी भी लागी ठोकर, मैं भी ऊपरे पड़ गया। अर पड़ते बोली, रे झंडू जमा ललकारेगा, लाले ज्यां तेरी बहू की टूम मन्ने जी तै मारेगा। मैं बोल्या, टूम भी तेरी है और दे दूंगा। हाँ। हाय रे, तू 5 मिनट ना बोल, तन्ने 100 का और दे दूंगा। वाह।